देखी वो मंदिर बेकार बा जना मंदिर में दिया ना होखे आ वो घर बेकार बा जना घर में दिया माने बेटी बहन लोग ना होके लोग कह जाला कि बिन घर नहीं घर भूत का ढेरा जना घर में बेटी बहन लोग ना होके लोग घर देखे लायक ना रह जाला भूत के निवास होके लागल हो जाला। सही कहते नहीं कि गलती? अगर 4 दिन खाली घर से बाहर कर दे जाता घर में कूड़ा करकट भर जाए माने झाड़ू उड़ू ना लग पाए बिन घर नहीं घर भूत का डेरा। हमार मलकनी 4 दिन खातिर के नहर जाली जब आवेली तो कहली का जी ये घर हो ये बिछौना हो तो हमने महसूस किया है कि मंदिर बिना दिया के घर बिना धिया के वही तरह जीव रूपी नारी बिना पिया के बिल्कुल बेकार बा। जीवा रूपी मेहरुआ जो ना सर्विया में बा अगर ये अपना असली पिया के ना जानलस जो ना पिया के रविदास बाबा भजत रहले कहले कि प्रभु जी तुम चंदन हम पानी वो पिया के ना जानलस एकर जियल बेकार बा। कि मेहंदी बिना रंग के या लइका बिना ढंग के वो मेहंदी बेकार बा जना में रंग ना हो के बाजी लोग करके हटावे त लाले नहीं कर दूसर ले आओ ये चाइनीज जवा हो। हाँ मीनाक्षी ले आओ हाँ जौन मुंशी के मेहर लगा ले वो ले आओ मीनाक्षी।